জীবনে আপনার সমস্যা যত বড়ই হোক না কেন আপনার মনে ইচ্ছে যত পুরনোই হোক না কেন প্রতিদিন সকালে মাত্র বার শ্রবণ করুন ব্রহ্মাণ্ডের সবচেয়ে শক্তিশালী মন্ত্র গায়ত্রী মন্ত্র প্রত্যেকদিন সকালে অল্প একটু সময় ব্যয় করে এই বারই গায়ত্রী মন্ত্রটি শ্রবণ করুন আর সঙ্গে সঙ্গে মনে মনে উচ্চারণ করুন এই মন্ত্রটি দেখবেন আপনার জীবনে যাবতীয় সমস্যা থেকে আপনি নিস্তার পাচ্ছেন আপনার মনোকামনাগুলো এক এক করে পূরণ হচ্ছে শুধু পূর্ণ ভক্তি ও বিশ্বাস রেখে মন্ত্রটি শুধুমাত্র শ্রবণ করুন তাহলে বন্ধুরা শুরু করছি ব্রহ্মাণ্ডের সবচেয়ে শক্তিশালী মন্ত্র গায়ত্রী মন্ত্রপাঠ আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন ॐ भूर्भुवश्वः भूर्भवस्वः भर्गो देवस्य धीमहि धियो य नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवश्वः तत्स भर्गो देवस्य धीमहि धियो य नः प्रचोदयात् ॐ श्वः तत्स भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयत् ॐ भूर्भुवस्वः तत्स पितूर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयत् ॐ भूर्भुवस्वः तत्स्य भर्गो देवस्य धीमहि धियो य नः प्रचोदयात् ॐ भूर्भवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात् ॐ भूर्भवस्वः तत्स्य वितूर्वरेण्यं भर्गो देवस्स धीमहि धियो य नः प्रचोदयत् ॐ भूर्भुवस्वः तत्स पितूर्वरेण्यं धीमहि धियो य नः प्रचोदयत् ॐ भू तत्स भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयं भूर्भुवश्वः तत्स भर्गो देवस्य धीमहि धियोय नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवश्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयत्